बोला, भाई, 32 एक वोटां तै जीत रह्या, मखा यो तो इसा हो रह्या है यार, एक आधा बाळक गंडे डोरियां तै पैदा नी हो जाया करै, सारी हाण बीमार रहा करै। मखा बेरा ना कोड हाण हाई कोर्ट के ऑर्डर आ ज्या, जीत तो न्यू जीत्या रे, जो रोहतक तै जीत रह्या 3.5 लाख तै। लांडे सौदे का के मना हो, कैसेट में वाहे भर दी लांडे सौदे आली। यो भी एक इसा सौदा है, सब के इस पर ठीक कह रहे थे वो बच्चे। जो सभ्य देश हैं जैसे न्यूजीलैंड, ऑस्ट्रेलिया, 16 साल तै नीचे का जो बाळक होगा उस पर बैन है मोबाइल का। क्यों? म्हारे आळे तै चाहे बड्डा हो चाहे छोटा, उल्टी बात नै पकड़्या करें, बैन ला देंगे तो और घणा। जित न्यू लिख राख्या होगा बैन, आड़ै पेशाब करणा मना है, उड़ै खड़े होके धार मारेंगे। अर जब ना लिख राख्या हो, देखा था ना भी मुत्तै। एक बात का नंबर आया है, बीच में फिर दानियों के नाम बोले जाएंगे। और हमारी बात कहां से? देखो भाई, कुछ समाज भी इसा हो गया कि भाईचारा जो बिगाड़ते हैं या बिगड़ भी रहा है समय के अनुसार। ना तो भाई कैसी कोई चीज नहीं होती लोगो। महाभारत के युद्ध में दोनों सेनाएं आमने सामने हो जाती हैं। जब कृष्ण जी ने कहा युधिष्ठिर से, भाई देखा, मैं एक बार फेर चल्या जाऊं दुर्योधन के पास। न्यू बोला, जी हम तो पहले भी कहाँ थे। क्योंकि द्वारका में दुर्योधन भी और अर्जुन भी दोनों कृष्ण जी से सहायता मांगने गए थे। न्यू बोला, भाई मैं तो रिश्तेदार हूं, मैं तो एक की तो कोशिश ही नहीं कर सकता, मांगो तुम। दुर्योधन ने तो फौज मांगी थी लोगो, और अर्जुन ने अकेला कृष्ण मांग्या था। आमने सामने सेनाएं खड़ी और कृष्ण जी दुर्योधन के पास गए, न्यू बोला, भाई थारे भाई भाइयां का यो रोळा है, देश कट के मरेगा लोगो। 64 करोड़ आदमी कट के मर गए, 18 अक्षौणी दल। न्यू बोला, रे, वो बच जाएगा नाश होण तै, तो वो पांच गाम दे दे, वो बच जाएंगे, वो भी तेरे भाई हैं। अर ये बूढ़े बैठे, ये फीते तो कदे धरे नी, 50 साल पहले ही पर लागे हैं धरण। ना तै न्यू कहते भाई न्यारे होते, भाई तू उस पौली में रह जाइए, तू उस घर में बना लिए, तू उड़ै घेर में बना लिए, किसी ने टेक्या था फीता के भाई ये 2 गज फालतू या 2 गज घाट सै। अर ये भी इसा काम हो रहा है, 4-4 इंच पर कत्ल हो। दुर्योधन ने बोला, आप तो पांच गामां की कहो हो, मैं सुई की नोक टिकै इतनी जगह नहीं दूं, जी तै मारूंगा। न्यू बोला, रे दुर्योधन, तेरे भीतर जगह कोन्या भाई। जगह की अलग बात हो है लोगो, दो भाइयों का रोळा था, रोळा कोर्ट में चला गया। आपस में कई साल हो गए बोले, लेकिन तारीख तो एक जगह लाग्या करती, उस जगह दोनों भाइयां ने एक दिन जाणा पड़ता। एक दिन आगे आगे उसकी चादर घिसड़ती जा, अर वो पाछला बोल्या करता है नी, वो खंगारिया करे, रै किसा की चादर घिसड़ै हो? कई बै कही, उन्ने सोची, भाई तेरे तै बोले कई साल हो गए, के बेरा किसने कहता होगा, क्यों एक और पंगा करे। फिर, अरे दुनिया आंधी हो रही, अरे दिखता ही कोन्या, चादर का नाश कर दिया। उन्ने सोची, भाई और तो कोई आदमी कोन्या, कदे तन्ने कहता हो। देख्या तो उसे की चादर घिसड़ै थी लोगो, चादर नै संगवा के उड़ै बैठ गया। न्यू बोले, आजा भाई, रे इतनी भीतर में जगह है तो कोर्ट में के करांगे, आड़ै बैठ के फैसला कर लेंगे। न्यू बोला, रे भीतर जगह कोन्या, और तेरे मारे ना मरे मैं दुर्योधन। और एक बात में क्या कहा, क्या कहते हैं कृष्ण जी? अर खरे आदमी मुंह पे कह दे, टल्या नहीं करते भाई की आपस, घर में होते जल्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, टल्या नहीं करते भाई की आपस, घर में होते। भावे, अतिथि और मेहमान में भी फर्क हो है लोगो। मेहमान तो है बटेऊ, भाणजा, रिश्तेदार, भाई फलाणे दिन मेहमान आओगे। और अतिथि होता है जो राह चालता कोई बळद ले रहा है, भाई दूर जाणा है, मैं डटूंगा, जिसका नी बेरा को डाणा आ जा। कोई सा फर्ज नहीं निभा रहा। अर दगे तम भाई न्यारे पट हो, थारी माटी पिट जाएगी। कौन बा न्यारे पिटे, न्यारे न्यारे पिटे, अरे न्यारे पटे पाछे। भाई रोडवेज से मेरे भाई 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ओए इज्जत मान दरव धन मिलता। ओ, इज्जत मान दरव धन मिलता। ये कर्मां के बाटे ते घर बारी के दोष लग्या कर, मंगते के नाटे ते। घर बारी का धर्म सफल हो, अतिथि डाटे ते। ओ, कुल की आब बिगड़ जाती है, कुणबे के पाटे ते। और का गल काटे ते, और का गल काटे ते, फड़ा नहीं करते। भाई की आपस घर में होते, जला नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, टला नहीं करते। भाई की आपस घर में, ओ हो हो हो। इब तो चला जाओ भी दो उल्टा। एक लाइन है दादा की, पन्ना पेट का जीव सफाई हो सै बात की। शब्द बता दे है कि इसके भीतर में के सै, यो किस बल बोल रहा है। न्यू बोला रे, इसी चोट सै तेरी तै शब्दां की किसी बताई। नए बालकां नै तो बेरा कोन्या, पर बहुत से हाली बैठे होंगे जिन्होंने बळदां का हल जोड़ राख्या। सांझ के फाली कढवाण जा रहे थे लोहार के धोरे। ताती फाली करके एक वो पत्थर सा लोहे का जिसको ऐरन कहते, एक लोहार तले बैठा रहा करता, संडासी तै पकड़ के अर वा छोटी सी हथौड़ी फाली पे न्यू मारता। जीत वा थोड़ी लागती, ऊपर जो लोहार खड़्या रहा था, इतना भारा घालने, ओ हांगा लाग उड़े, हाँ, हाँ। जीत वा थोड़ी टिकती, उड़े बधा देता हूँ फाली ने। तो लोगो, चोट उस भारा घण की, छोटी सी हथौड़ी की फालतू। देखिए दादा ने के उदाहरण दिया है। उस हथौड़ी की फालतू है, मेरे साले की नास तो वाए कराओ थी जी, टक्के थी उड़े आओ था घणे। ओ एक काम कर रहा है, क्या कहा? ओए दुनिया के मां कदे सजे ना। ये दुनिया के मां कदे सजे ना। ये रे काग हंस की जोड़ी, जो अपनी आप बड़ाई करते, उनकी इज्जत थोड़ी। तीनों चीज खसम बिन सूनी, धरती बीर और घोड़ी। ओ तेरे बोलां की चोट सी, जणू घण के साथ हथौड़ी। ओ ढेले के मां लाल करोड़ी, ढेले के मां लाल करोड़ी। ओ लड़्या नहीं करते। भाई की आपस घर में होते, जड़्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, वो टला नहीं करते। भाई की आपस घर में, अरे बोल मेरी तकदीर में क्या है, मेरे हमसफर ये तो बता। जीवन के दो पहलू हैं, हरियाली और रास्ता। बोल मेरी तकदीर में क्या है, मेरे हमसफर ये तो बता। जीवन के दो पहलू, ओ हरियाली और रास्ता, ओ हरियाली। 100 रुपये, 100 रुपये और बड़ा धन्यवाद। सुरेंद्र शर्मा जी बिंजोल से 100 रुपये, शर्मा जी का बड़ा धन्यवाद। तीसरी में के कहा? दादा ने दो चीज बताई, एक तो कविता और एक ज्योतिष। इसमें शब्द की पकड़ हो है, हरफ जे उल्टा सुल्टा लाग गया तो तुकबंदी नहीं बनेगी। इसी प्रकार वशिष्ठ मुनि से हरफ गलत घल गया ज्योतिष में। होना था राज तिलक और होया 14 साल का बनवास। न्यू बोला रे जो प्यारे ते बेईमाना करे, भाई ते दगा करे, ओ आगले जन्म में सर्प बण्या करे। और दुर्योधन दो चीज बहुत वारी गळ्या करे, बहुत वारी मर्या करे। कौन सी? पत्थर और राजा। भाई का बड़ा धन्यवाद। पत्थर नै आड़े गाड़ दो, 500 साल पाछे भी न्यू का न्यू नफे दाना की तरियां लिकड़्या होगा। और राजा, देखिए, रहमान का कुणबा उसको देश निकाला दे दिया था 20-25 साल पाछे, परसों परले दिन फिर राजा बन गए। और सारे देश में हिंदू मुसलमान हो रही है, और वह शेख हसीना हमारे देश में रहती है, करोड़ों का खर्चा है। जाओ राजा के में बिगड़ लेते, ये बोदे बोदे मरेंगे। क्या उदाहरण दिया दादा ने। ये कृष्ण भगवान जी 500 रुपये, बड़ा धन्यवाद। तला ले यार, आगनी कहो इतने। ये कली के बिचाले भी जब पैसे दे हैं, स्वाद साथ सवाद के नाश हो जाए हम तो कहाँ के। ये ना ल्या जब मर गए, ये ना थे जब सुखी थे। कोई पैसे नहीं दिया था। 50 साल पहले छोटे छोटे जब गाया करते, के हो गया, एक आधा को रुपया देता ना, प्यार तै सुण्या करते। इब ये रुपये भी घणे हो गए। पहले तो देखण में फीस भी दाता कई बै कोथली का जेवड़ी सी खोल्या करता, जब न्यो करके न्यो देखिए अठन्नी है, चवन्नी है। पहले तो लोगों दो ही चीज थी, टोटा अर ढेरे, तीसरी चीज ना थी। इब दोनों चीज खत्म होगी मेरे साले की। वो ढेरे बेरा ना कित गए, अर न्यूए टोटा। ना तो गोज में पीसे नहीं हुआ करते, किसे धोरै पैसा था तो घरां ए पाया करता। अर इब इसा हो रहा, गोज में सै कई फोन में, घरां ना है कुछ भी। घरां तो फरद फरद धरी है, किल्ल्यां की उन्हें टकाउण लाग रहे हैं। अर जिसकी रैयत सुख तै बसती, ओ जिसकी रैयत सुख तै बसती, ओ भगती पार नरप की, ज्योतिष और कविताई खातिर चाहिए पकड़ हरफ की। पांडु लोग बड़ाई करते दुर्योधन ते तरफ की। जो प्यारे ते दगा करे, योनि मिले सर्प की। ओ राजा पत्थर ढाल बर्फ, राजा पत्थर ढाल बर्फ, टल्या नहीं करते। भाई की आपस घर में हो जाए, टल्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, टल्या नहीं करते। भाई की आपस घर में हो। कृष्णा तेरी मुरली ते भला कोन नचता। ओ कृष्णा तेरी मुरली ते भला कोन नचता। ओ धरती चंद सितारे नचते, सारे भगत तिहारे नचते। धरती चंद सितारे नचते, सारे भगत प्यारे नचते। राधा नचती, सारा आलम तकदा। ओ कृष्णा तेरी मुरली पे भला कोन नचता। ओ कृष्णा तेरी मुरली। राजा पाथर ढाल बर्फ की, गल्या नहीं करते। और सारा सौदा दुर्योधन कर्म का, सबका एक सा नहीं है लोगो। दो किल्ले हैं, डोले के डोला लाग रहा है, एक सा खात, एक सा पाणी, एक सा बीज, एक सी जोताई। और सिर मार लियो पर एक से दाणे कोन्या हो, घाट बाध होंगे। इसको कहते हैं यो कर्म जो लिखा रहा है। जिसके जो कर्म में है, देखे दुर्योधन, अपने तो इने बंदे ने तकलीफ नहीं दिया करे, दड़ा नहीं करे, तम 100 भाई सो, वे पांच सैं। क्या कहा? आदमी मुंह पे कह दे, टल्या नहीं करते। गंगा तेरा पानी अमृत धर धर बहता जाए। युग युग से इस देश की धरती तुझसे जीवन पाए। गंगा तेरा पानी अमृत धर धर बहता जाए। फूल सिंह मंडलाना जी 100 रुपये बढ़ा देना।